भदन्त परितसवनकालो अयं भदन्त परितसवनकालो अयं भदन्त नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स महाकारुणिको नाथो हितायो सर्वपाणिनः पूरेता पारमी सपापतो सम्बोधिमुत्तमम् एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् जयन्तो बोधियामुने सज्ञानदिवर्धनो एवं गुह्यं जयो होतु जयसु जयमङ्गले सत्कर्ता बुद्धरत्नं औषधं उत्तमं वरं हितं देवमनुष्याणां बुद्धतेजेन स्वस्तिनः न सन्तु पतवा सर्वे दुःखा उपशमन्तु ते सत्कर्ता धम्मरत्नं औषधं उत्तमं वरं परिलाहोपशमनं धम्मतेजेन स्वस्तिनः न सन्तु पतवा सर्वे भया उपशमन्तु ते सत्कर्ता सङ्गरत्नं औषधं उत्तमं वरम् आहुनेयं बाहुनेयं सङ्गतेजेन स्वस्तिनः न सन्तु पतवा सर्वे रोगा उपशमन्तु ते यन्निश्चिरतनं लोके विचति विविधा पुत्रो रतनं बुद्धसमं तस्मात् स्वस्ति भवन्तु ते यन्किञ्चिरतनं लोके विचति विविधा पुत्रो रतनं धम्मसमं तस्मात् स्वस्ति भवन्तु ते यन्किञ्चिरतनं लोके विचति विविधा पुत्रो रतनं सङ्गसमं तस्मात् स्वस्ति भवन्तु ते नत्थि मे शरणं मह्यं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् नत्थि मे शरणं मह्यं धम्मो मे शरणं वरम् एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् नत्थि मे शरणं मह्यं सङ्घो मे शरणं वरम् एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् सद्भिर्यो युवचन्तु सब्बलोको विनश्यतु माते भवन्तु हराय सुखीर्घायुको भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बधर्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सर्वसङ्गान्